Welcome to Time News Studios. You are watching HBN Bulletin. हुकूमत यूटिलिटी स्टोर से अटो गिही ऐं खंड महांगी करे छॾी। इक़्तिसादी राब्ता कमेटी अटे जो 20 किलो वारो थेलो 150 रुपया महांगो करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। गिह जे फ़ी किलो क़ीमत में 90 रुपया बाद यूटिलिटी स्टोर से खंड 17 रुपया महांगी कई वई। ECC 2 लख मैट्रिक टन खंड घुराइण जी भी मंज़ूरी ॾेई छॾी। पावर सेक्टर जे इदारनि जी राहतुनि ऐं औगाड़नि जी एडजस्टमेंट जी मंज़ूरी। ECC मौजिब पावर सेक्टर में गर्दिशी कर्ज़नि में 113 अरब रुपयनि जी घटिताई ईंदी। सस्ता कर्ज़ ॾियण लाइ कामयाब पाकिस्तान प्रोग्राम ऐं पोर्ट कासिम अथॉरिटी जी अपग्रेडेशन लाइ 8 करोड़ 66 लख रुपयनि जे कॉन्ट्रैक्ट अवॉर्ड जी भी मंज़ूरी। वज़ीर आज़म इमरान ख़ान अफ़गान सदर अशरफ गनी के आईनो ॾेखारे छॾियो। अफ़गानिस्तान जा समूरा इल्ज़ाम रद्द। इमरान ख़ान चयो आहे त अफ़गान सूरतहाल जो ज़िम्मेवार पाकिस्तान खे करार ॾियणु नाइंसाफ़ी आहे। अफ़गानिस्तान में अमन लाइ सभ खां वधीक क़ुर्बानियूं पाकिस्तान ॾिनियूं आहिनि। तालिबान खे अफ़गानिस्तान में फ़तह नज़र अचे थी, हाणे उहे पाकिस्तान जी छो ॿुधंदा? अमेरिका खे फ़ौज जी मौजूदगी में तालिबान खे ॻाल्हियुनि जी आच करणु घुरिजे हा। फ़ौज जी वापसी बाद तालिबान अमेरिका जी ॻाल्हि छो मञींदा? ताशकंद में कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे इमरान ख़ान चयो त तालिबान खे ॻाल्हियुनि जे दग ते आणण लाइ सभ खां वधीक पाकिस्तान किरदारु अदा कयो। पाकिस्तान मथां इल्ज़ाम लॻंदा आहिनि त मायूसी थींदी आहे। बंदूक जे ज़ोर ते अफ़गान मसइले जो हल नथो कढी सघिजे। भारतीय सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे इमरान ख़ान चयो त भारत खे चवंदा पिया अचूं त महज़ब पाड़ेसरी थी रहूं, पर छा कयूं? RSS जो नज़रियो रंडक बणिजी वेंदो आहे। इमरान साहब, एक छोटा सा सवाल ले लीजिए, क्या बात और आतंकवाद दोनों चल सकता है? ये भारत की तरफ से आपसे सीधा सवाल है। भारत से तो हम कह सकते हैं कि हम कितनी देर की इंतज़ार कर रहे हैं कि हम सिविलाइज्ड हमसाये बन के रहें, लेकिन करें क्या? एक RSS की आइडियोलॉजी रास्ते में आ गई है। लेकिन क्या तालिबान पाकिस्तान अफ़गानिस्तान में कंहिं बि धड़े जी हिमायत नथो करे ऐं पाकिस्तान मां अफ़गानिस्तान में का अगराई बि न पई थिए। DG ISI लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद अफ़गानिस्तान जा इल्ज़ाम रद्द कंदे चयो आहे त हक़ीक़त में अफ़गानिस्तान पाण अगराई करे रहियो आहे। पाकिस्तान चाहे थो त अफ़गानिस्तान में समूरनि धड़नि में ॻाल्हियुनि ज़रिए अमन क़ाइमु थिए। पाकिस्तान मां 10,000 वेढ़ाक अफ़गानिस्तान में दाख़िल थिया। जेकॾहिं ॻाल्हियूं न थियूं त तालिबान जो मुक़ाबिलो कंदासीं। अफ़गान सदर अशरफ गनी जा ताशकंद कॉन्फ्रेंस में पाकिस्तान ते संगीन इल्ज़ाम। अशरफ गनी चयो त अफ़गान तालिबान खे ॻाल्हियुनि लाइ आख़िरी मौक़ो ॾिनो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी अफ़गान सदर सां मुलाक़ात। अफ़गानिस्तान जी ताज़ी सूरतहाल समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हियूं। कंधार जे सरहदी ज़िले स्पिन बोल्दक में तालिबान ऐं अफ़गान फोर्सिस में चकरियूं। परॾेही ख़बरूं इदारे रॉयटर्स जो फोटोग्राफर दानिश सिद्दीकी ऐं अफ़गान फोर्सिस जो कमांडर मारिजी विया। अफ़गान दिफ़ाई वज़ारत तरफ़ां सूबे बामियान जे ज़िले सिगान ते कंट्रोल संभालण जी दावा। अफ़गान इख़्तियारनि मूजिबि मुख़्तलिफ़ कार्रवाइनि में 203 अफ़गान तालिबान मारिजी विया ऐं 153 ज़ख़्मी थिया। मोरो वेझो केटी जतोई में हलंदड़ शाहानी जतोई तकरार निबेरण लाइ ॿई धुरियूं राज़ी थी वियूं। गुलाम मुर्तज़ा ख़ान जतोई ऐं चाकर ख़ान शाहानी विच में फ़ोन ते राब्तो। पंहिंजी बिरादरी सां सलाह मशवरे बाद फ़ैसिले जी तारीख़ तय करण ते इत्तिफ़ाक़। टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे GDA अॻवान गुलाम मुर्तज़ा जतोई चयो आहे त कोशिशि हूंदी त फ़ैसिले लाइ सुभाणे का तारीख़ मुक़ररु थी वञे। बिटे क़त्ल केस में केतिरनि ई बेगुनाह माण्हुनि खे नामज़द कयो वियो, तंहिं करे जवाबदारनि खे नामज़द करणु मुंहिंजे बस में न हो। चाकर ख़ान शाहानी ऐं मां ॿिन्ही धुरियुनि खे फायरिंग खां रोके छॾियो आहे।
बरसाती पानी नई गाज में छोड़ थियण बाद काछे जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में ॿोॾि जहिड़ी सूरत हाल 200 खां वधीक ॻोठनि जो दादू ऐं जोही शहरनि सां राब्तो काटा 40 खां वधीक ॻोठ पाणी जे घेरे में अची विया। नई गाज ते पाणी जी सतह वधी 22 फुट थी वई। पाणी FB बचाव बंद सां टकराइजी वियो। तिरभित ते दबाव बरक़रार। वाही पांदी जोही रिगबाला राजूगंजू रोड पाणी हेठि पाणी जे घेरे में आयल ॻोठाणनि खे लॾपलाण करण में ॾुखियायूं। ॻोठाणनि खे रेस्क्यू करण लाइ ॿेड़ियूं उमाणियूं वयूं। बरसात बाद नई नली नई सूरी ऐं ॿियूं नयूं बि वही आयूं। कमिश्नर हैदराबाद अब्बास फलोज टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त नई गाज में पाणी जो वकिरो घटिजण लॻो आहे। वधीक पाणी अचण जी उमेद नाहे। काछे में फाथल माण्हुनि खे रेस्क्यू करण लाइ इंतज़ाम करण जी बि दावा। नए गाज खां हिन महिल कुझु घटियो आहे पाणी। पहिरियों वधीक हुयो। पहिरियों 25 फुट हाणे 22 फुट थो हले। एक्सपेक्टेड न आहे त इहो पाणी वधंदो, पर असां उतां जेको वाही पांडी वारा जेके रस्तो आहे उनखे थोरा कट ॾिना आहिनि त उतां असां पाणी खे क्रॉस कयूं त जीअं SP बंद खे न लॻे ऐं SP बंद खां रास्ता ऐं ब्रिजिस छा न थियनि। इहो पाणी जेको आरती में थी वेंदो मंछूर में सूरत हाल जेकी आहे अञा बहितर थींदी ऐं जिते जिते रस्तनि खे कट न रिस्टोर करे असां वरी कंदासीं माण्हू अचण वञण बाद। असां उन्हनि खे ॿेड़ियूं असां उन्हनि खे रिलीफ जो कमु अॼु शाम खां शुरू करे जिथे जिथे आहिनि उतां असां पहुचाईंदासीं उन माण्हू जिथे जिथे माण्हू ॻोठनि में फाथल आहिनि। तव्हां डिप्टी कमिश्नर साहिब तव्हां सां ॻाल्हाईंदो, तव्हां निशानदेही कयो, अदमी कंदासीं। सिविल अस्पताल हैदराबाद जे जेल वार्ड मां फरार थी वियल 3 क़ैदियुनि मां पुलिस 2 जवाबदारनि खे ॿीहर पकड़े वरितो। ज़रियनि दावा कई आहे त जवाबदार बाबर लाखो ऐं इरफान बुलेदी खे हथ करे नसीम नगर थाणे ते मुंतक़िल कयो वियो। 3 क़ैदी मौसन मसीह जी ॻोल्हा जारी। सुबुह धारे 3 क़ैदियुनि जे फरार थियण बाद SSP हैदराबाद गफ़लत ते ASI इस्लामुद्दीन भान, जमादार पीर बख्श ऐं सिपाही अरशद रसूल खे मुअत्तल करण बाद क्वार्टर गार्ड करे छॾियो। DSP हेडक्वार्टर जी सरबराही में 3 रुकनी जांच कमेटी क़ाइम। शुरूआती जांच में ॼाणायल 3 अहलकारनि खे क़ैदियुनि खे फरार कराइण में मुलविस करार ॾिनो वियो। क़ौमी असैम्बली ऐं सेनेट में सिंध अंदरि जाली सुञाणप कार्ड जारी करण वारे मामले ते मुतहिदा पाकिस्तान जो ध्यानु छिकायो नोटिस। क़ौमी असैम्बली में ख़ालिद मक़बूल सिद्दीकी चयो त 40 लख माण्हुनि जा जाली सुञाणप कार्ड ठाहिराया विया आहिनि। सेनेट में फैसल सब्ज़वारी तरफ़ां जाली सुञाणप कार्ड ब्लॉक करण जो मुतालबो। मुमलिकती वज़ीर अली मोहम्मद ख़ान चयो त सिंध में 40 लख जाली कार्ड जारी थियण वारो बयानु गैर ज़िम्मेवाराणो आहे। सूबे में 3 सालनि दौरान 29 लख कार्ड ठाहिया आहिनि। 40 लख जाली सुञाणप कार्ड किथां ठहिया? जाली सुञाणप कार्ड जारी थियण जूं शिकायतूं मिलियूं आहिनि जिन जी FIA जांच करे रही आहे। जाली सुञाणप कार्ड रद्द कया वेंदा। सिंध में जाली सुञाणप कार्ड जारी कंदड़ ऐं ठहिराईंदड़नि ख़िलाफ़ क्रैकडाउन जारी। FIA कराची मां हिकु नादरा अमलदार समेत वधीक 3 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे अदालत मां 3 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड वठी छॾियो। जवाबदारनि में मोहम्मद अमीन, मिराज ऐं नादरा अमलदार अब्दुल अजीज़ शामिल। FIA अदालत खे आगाह कयो त जवाबदार मोहम्मद अमीन ऐं संदसि पीउ जी पैदाइशी तारीख़ में रुगो 9 सालनि जो फ़र्क़ु आहे। जवाबदारनि जाली दस्तावेज़नि ते सुञाणप कार्ड ठाहिराया हुआ। सिंध हुकूमत बहरिया टाउन खां ओगाड़ियल रक़म मां 10 बिलियन गुजर नाले ऐं ॿियनि मुतासिन जी बहाली ते ख़र्च करण जो फ़ैसिलो करे वरितो। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि सूबाई कोऑर्डिनेशन कमेटी जे इजलास में गुजर, कोरंगी ऐं महमूदाबाद नालनि ते हद दख़लनि ख़िलाफ़ ऑपरेशन बाबति गौर वीचार कयो वियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त बहरिया टाउन खां मिलंदड़ रक़म मां 10 बिलियन ऑपरेशन मुतासिन ते ख़र्च कया वेंदा। बेघर थियल माण्हुनि खे सरकार घर वठी ॾींदी। सिंध सरकार पहिरियां उहा रक़म मलीर ऐं बहरिया टाउन मुतासिन ते ख़र्च करण जो ऐलान कयो हो। सेनेट फेडरल मेडिकल टीचिंग अस्पताल रीऑर्गेनाइज़ेशन बिल मंज़ूर करे वरितो। ऑपोजिशन मेंबर्स तरफ़ां सेनेट चेयरमैन जे चैम्बर जे घेराव जो बाद वॉकआउट। पीपल्स पार्टी जे रज़ा रब्बानी चयो त इहो सभु आलमी इदारनि जी चुर्च ते कयो पियो वञे। शेरी रहमान नारा हयां त चोर दरवाज़े जी सरकार न हलंदी। ऐवान में ॾोही मामलनि में बितरफ़े क़ानूनी सहकार बाबति तरमीमी बिल बि अक्सरती राय सां मंज़ूर कयो वियो। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो चीनी हममनसब सां फ़ोन ते राब्तो। दासू डैम वाक़े जी शफ़ाफ़ जांच जी ख़ातिरी। इमरान ख़ान चयो आहे त दुश्मन क़ुवतुनि खे भाइराणा लाॻापा ख़राब करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी।
चीनी शहरनि जी सिक्योरिटी पाकिस्तानी हुकूमत जी अवलियत है। ज़ख़्मियुनि खे बहितर तिबी इमदाद ॾिनी पई वञे। कुझु ॾींहं अॻु दासू डैम वटि बस ते हमले में 9 चीनी शहरनि समेत 12 ॼणा अॼु जो शिकार थिया हुआ। बहरिया टाउन धरणे बाबति भंजरा केस में जस्कम चेयरमैन सनान कुरैशी, अमजद महेसर ऐं इलाही बख्श बिगिक समेत 147 अॻवाननि ऐं कारकुननि जी ज़मानत मंज़ूर। जवाबदारनि खे 20-20 हज़ार रुपयनि जा मुचलका जमा कराइण जी हिदायत। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत वधीक ॿिनि केसिस जी कार्रवाई सुभाणे ताईं मुलतवी करे छॾी। NCOC सरबराह वफ़ाक़ी वज़ीर असद उमर चयो आहे त मुल्क में कोरोना जी चौथी लहर ख़तरनाक आहे। शहरी जल्द वैक्सीन कराइनि। वैक्सीन न लॻाराईंदड़ शहरनि खे वधीक ख़तरो आहे। कोरोना जो भारतीय क़िस्म तेज़ी सां पकड़िबो आहे। कराची में मस्बत केसिस जी शरह 19.5%, सॼे मुल्क में शरह 6% खां वधी वई। सिंध ऐं बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में चौथे ॾींहुं बि बरसाति। बलोचिस्तान में बरसाति तबाही मचाए छॾी। कोहलू में सिक्योरिटी अहलकारनि जी गाॾी बोड वहकरे में लुढ़ी वई। गाॾी में सवार विंग कमांडेंट सूबेदार ऐं ॿिनि अहलकारनि वण जो सहारो वठी जान बचाई। हिकु अहलकार ॿुॾी फौत, ॿिए जी ॻोल्हा जारी। मौसमियात खाते बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में अॼु गजगोड़ सां बरसाति जी अॻकथी करे छॾी। नदी नालनि में चाड़ सबबि अक्सर इलाक़नि में ॿोड़ जहिड़ी सूरत। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में वक़्फ़े सां वसकारे बाद मौसम ख़ुशगवार। डिगड़ी में 2 ॿारड़ा पाणी जी खॾ में ॿुॾी फौत। उमरुद्दीन टाउन में 6 वरनि जो चंदर लोहार ऐं संदसि सोच हितेश लोहार घर ॿाहिरियां रांदि कंदे पाणी जी खॾ में ॿुॾी फौत थिया। ॿारड़नि जा मड़ घर पहुचण ते कोहराम अची वियो। ऐं टनो मस्ती में मुसाफ़िर कोच जे अमले ऐं मुसाफ़िरनि में झेड़ो। हिक ॿिए ते लतुनि ऐं मुकनि जो वसकारो। झेड़े में कोच जो क्लीनर जावेद पठान ज़ख़्मी थी पियो। छिकतान सबबि कोच केतिरनि ई कलाकनि ताईं क़ौमी शाहराह ते बीठल रही। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइन ख़बर ॾियूं, तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।